तो लाइव आ चुके हों संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ते जाओ आप मन, जल्दी जल्दी जुड़ाओ। 6:30 हो गे हे। ईशु, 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 जल्दी आना। जल्दी आओ, जल्दी, जाओ, जल्दी आओ, पापा कॉलेज पर है, जल्दी आओ। कैसे? पापा कॉलेज पर है, जल्दी आओ। तो संगवारी हो, जल्दी जल्दी से जुड़ाओ आप मन। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। और मैं अभी करत हों संगवारी हो लाइव स्ट्रीमिंग, जो कि आप मन ला बताए हों, और आज हरे लाइव स्ट्रीमिंग के पांचवा दिन संगवारी हो। तो आप मन के बहुत बहुत स्वागत है। और ना संगवारी हो, देखो मैं हर कहीं गे रहेंव, एकर कारण ना मतलब कि 6 बजे से थोड़ा लेट हो गया आप मन का ना लाइव आए के लिए। तो जल्दी जल्दी से जुड़ते जाओ, जल्दी जल्दी जुड़ाओ। यहाँ पे रख देत हों संगवारी हो, मैं थोड़ा से। तो जल्दी से जुड़ो और कमेंट करो, कौन कौन जुड़े हो तेन। हाँ, अभी फिलहाल एक झन जुड़े हे और कोई जुड़ो जल्दी से। पानी पिए तो सकते हो। तो आप मन के स्वागत है। अभी फिलहाल एक ही झन जुड़े हवे, तो पूर्णिमा सीजी ब्लॉग्स में आप मन के स्वागत है। और मोर लाइव चैटिंग में भी आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? और मैं तो आप मन के मया दुलार में स्वस्थ मस्त हूँ। और मोर चैनल ला ये आप मन के मया दुलार में आगे ले जाओ संगवारी हो। और मैं आप मन कन बोलत जात हूँ ना, तो मोर मिट्ठू टिटी टिटी करत हे। देखो, ओ दे बैठे हे तेन ह। वो ऐसे सोचत हे कि मैं है ना ओकरे साथ बात करत हूँ। मैं बात करत हूँ ना, ऐसी करथे संगवारी हो। और मैं ना अभी कहीं गे रहे हूँ, तो जस्ट अभी वहीं से आत हूँ। और आप मन से वादा करे हूँ ना कि एक सप्ताह तक अभी लाइव स्ट्रीमिंग करहूँ मैं हर करके। तो आज मोर पांचवा दिन है और 2 दिन और बचे संगवारी हो। जो भी गोठियाना बताना है मतलब कि, तो 2 दिन है, जो भी पटर पटर मारना है ते, है ना संगवारी हो। तो आप मन जल्दी जल्दी, जोन मन भी अगर नया जुड़त जात हो ना संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेव और पूरा वीडियो ला जाके चेकआउट कर लेना और लाइक कर देना भर भर के, और मस्त मस्त बढ़िया बढ़िया वाले से कमेंट भी कर देना, ठीक है संगवारी हो। और इंस्टाग्राम में भी जाके आप मन फॉलो कर लेना, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके मोर आईडी है। तो जल्दी जल्दी से कमेंट करो संगवारी हो। तो संगवारी मन जुड़ गए हैं और कमेंट करहू ना, फिर पता चलही मोला कि कोन कोन हरव आप मन, जो मन जुड़े हो तेन मन ह। जल्दी से कमेंट करव। मोर मोबाइल ना थोड़ा व्यस्त हो गे रिहिस संगवारी हो, मतलब कि लइका मन के अभी एग्जाम वगैरह चलत हे ना, तो मैं 6 बजे आहूँ ऐसे करके। वैसे तो आप मन ला टाइम बताएच हों मेहर, 6 से 7 के बीच, है ना, 6 से 7 के बीच अभी आहूँ आप मन के समक्ष में, आप मन से वार्तालाप करे के लिए। और मोर वार्तालाप तो सिर्फ वही के लिए हरे, मोर चैनल के ग्रो करे के लिए संगवारी हो, चैनल के सब्सक्राइबर बढ़ाए के लिए। और वीडियो मन में आप मन के सब्सक्राइबर बढ़ही ना, तो आप मन खुद मोर वीडियो देखहू तो मोर व्यूज भी आगे जाही, नहीं जाही ऐसे वाला नहीं है, जाहीच ओहर। और धीरे धीरे होही संगवारी, कोई भी चीज एकदम जल्दबाजी में नहीं हो जाए, समझथों महू हर। बट अगर आप मन के सपोर्ट रही ना, तो बहुत जल्दी ही प्रमोशन हो सकथे, है ना। तो जल्दी से करव और जुड़त जाव ना संगवारी हो। कल मतलब ऐसे वैसे 4 दिन तक मैं करे ना, आज तो पांचवा दिन है, आज कितना आगे तक जाथे तेला देखथन। और पहले दिन जब जुड़ेंव ना तो चार रहिस हे, दूसरा दिन में पाँच होइस हे, और तीसरा दिन करेंव ना तो वो भी पाँच तक गिस हे। और छठवा दिन में मतलब कि, अरे पांचवा दिन बोलथों, कुछ ज्यादा ही बोल रहे संगवारी हो, पांचवा दिन तो आज ही है, है ना। पहला दिन मतलब कि चार तक गिस हे, दूसरा दिन पाँच, तीसरा दिन भी पाँच तक रहिस हे, और चौथा दिन गिस हे आठ तक संगवारी हो, मतलब कि कल। और आज तो हरे पांचवा दिन, तो आज पांचवा दिन, अभी तो फिलहाल दो ही झन जुड़े हो, और वो भी पता नहीं है कि मोर सब्सक्राइबर हरव कि अभी मतलब सब्सक्राइब करे हो कि नहीं करे हो, वो नहीं पता मोला। जे अगर नहीं करे हो ना, नया संगवारी हरे, तो जरूर जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर देव और पूरा वीडियो जाके चेकआउट कर लो संगवारी हो। मैं ना बात करत हूँ ना, मोला बड़ प्यास लागथे, पानी प्यास। तो संगवारी हो, आप मन ला जोन भी जुड़त जात हो, तेन मन मोला बताना कि छत्तीसगढ़ी बोली भाखा आप मन ला कैसे लागथे तेन ला। मैं हर मतलब कि एकदम ठेठ छत्तीसगढ़ी नी बोलत होहूँ कथों ते, लेकिन ठीक ठाक बोलथों, मतलब कि एकदम मिक्स वाला रहिथे संगवारी हो, एकदम प्योर छत्तीसगढ़ी नहीं आए मोला। लेकिन सीजी भाखा आप मन ला कोन कोन ला पसंद है, तेन ला कमेंट करके बताहू। और सीजी के हरव कि बाहर के हरव, तेन ला भी बताना आप मन। काबर जरूरी नहीं है कि सीजी के मन ही सीजी ब्लॉग ला देखना पसंद करथे। आजकल बाहर वाला मन भी मतलब कि सीजी के नहीं है, तेन मन भी सीजी ब्लॉग देखना पसंद करथे, है ना। तो जल्दी कमेंट करो ना संगवारी हो, कोन हरव आप मन हा जोन जुड़े हो तेन हा। दो झन मतलब कि जुड़े हो, सब्सक्राइबर हरव कि नया संगवारी हरव, अउ नया हरव त जल्दी से जाके सब्सक्राइब कर लो संगवारी हो, अउ जल्दी जल्दी जुड़त जाओ। कल तो आठ तक गे रहिस हे, आठ झन संगवारी मन मोर जुड़े रहिस हावे, अउ मस्त तीन संगवारी मन से एकदम गोठ बात होत रहिस हे मोर। त इसने गोठिया बतिया होत रहिथे त अच्छा लागथे, है ना। तो जल्दी से जुड़ो। अउ जेन मन नवा होही ना, त नया फेस के जानथो ना, नया फेस ला देखथे तहन फिर ज्यादा। गर्मी, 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 गर्मी चालू हो गे हे ना। अउ देखा होगा ना, आज ना मेहर नई रहेंव ना संगवारी हो, तो मोर लइका मन हा दीपक लगइस हे भगवान में। वही मन लई दीपक लगा हे, देखो। जल्दी जल्दी से कमेंट करो ना संगवारी हो, कमेंट करथो ना त मस्त लगथे मोला। कमेंट होथे त ऐसे लगथे, मतलब कि बातचीत, मतलब सामने वाला कुछ पूछत जाथे तहन ओला बोले में मजा आथे ना, है ना। तो कमेंट करहू तब ज्यादा मजा आही मोला बात करे में आप मन साथ। जल्दी जल्दी से कमेंट करो। और देखो ना, अभी कंचो गे रहे हूँ, तिहाँ से आए हूँ ना, हालत खराब हो गई मोर। कंघी वंघी भी ऐसे चूड़ा से लगाए हूँ। मैं तो अधिकतर जूड़ाइच में रथों संगवारी, मोर चोटी ना गर्मी दिन में तो एकदम असकट लागथे। त लेव ना कुछु पूछो, बोलो। 10 मिनट हो गया आप मन कन गोठियात, अउ आप मन कुछु चैट नहीं करे हवे। दो संगवारी हे। अब ये कौन संगवारी मन हरव ते मोला नहीं पता। अउ जल्दी जल्दी से लाइक भी कर देव। दो झन आ गए तो दो झन के लाइक आ जाना चाहिए ना संगवारी हो। लाइक करे में भी कमी। अउ नया संगवारी हो कि पुराना संगवारी, वो नहीं पता मोला। जल्दी जल्दी से कमेंट कराओ आप मन, जल्दी से जल्दी कुछ तो कमेंट करो संगवारी हो। तो संगवारी हो, पांच झन जुड़ गए हैं, तो स्वागत करथों मैं आप मन के मोर लाइव स्ट्रीमिंग में। और मोर यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी व्लॉग्स करके हे संगवारी हो, तो ओमे जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेव, नया संगी संगवारी हरव ते। और वीडियो ला देखा और लाइक करो भर भर के, और कमेंट करो एकदम मस्त मस्त बढ़िया बढ़िया वाला से, और ज़्यादा से ज़्यादा अपन संगी संगवारी मन कना शेयर घलक कर देव। और इंस्टा आईडी है संगवारी हो पूर्णिमा गोविंद व्लॉगर। तो अपन मतलब कि इंस्टाग्राम के भी फॉलोअर्स बढ़ाए के लिए और यूट्यूब के भी प्रमोशन कराए के लिए मैं हर संगवारी हो आप मन कना लाइव आत हूँ। और आज मोर हरे पांचवा दिन संगवारी हो, 2 दिन और, मतलब कि मैं 7 दिन तक कंटिन्यू लाइव आहूँ, एक सप्ताह तक ऐसे करके बोले रहे हूँ। एक कारण मैं कंटिन्यू लाइव आए हूँ, आज पांचवा दिन हो गया। आप मन जल्दी जल्दी से लाइक, लाइक, लाइक। पांच झन जुड़े हो तो पांचों झन के लाइक आना चाहिए ना संगवारी हो, पांच ठो लाइक हो जाना चाहिए, है ना। अब पता नहीं आप मन ला लाइक करे भात हे कि नहीं भात हे, ये नहीं पता मोला भाई। लाइक करे ला इच्छा होही अभी तो लाइक करहू, है ना, मोर बोले से थोड़ी ना कर दूँ। पांच जुड़े हो, पांच में से काकरो भी कुछ भी कमेंट नहीं आते, मतलब कि चैटिंग नहीं चलत हे, लाइव चैटिंग। कुछ पूछो बोलते तो आप मन पूछते ही नहीं हो, बस नहीं, बस बोलत जात हूँ आप मन कना। और 5 दिन से यही बोला संगवारी हो, काबर कि ना मोला मोर चैनल के सब्सक्राइबर जल्दी से जल्दी बढ़ाना है, और मतलब कि वीडियो भी बनात हो तेमे व्यूज भी ज़्यादा नहीं जाते, ओखर लिए हरे। और इतना मेहनत करबे तो एक लाइक तो बनथेच हे ना, लाइक भी बढ़ना बहुत जरूरी है संगवारी हो। और कमेंट भी एकदम सुंदर सुंदर वाला से आथे, त कमेंट करथे ना कोई आदमी है ना अच्छा अच्छा वाला, तो एकदम मस्त लग जाथे कमेंट सुन के ही। मतलब कि आदमी अगर निराश रथे ना तो वहू हा खुश हो जाथे अगर कमेंट खास रथे तो। कमेंट पढ़ के ही आदमी के मन प्रफुल्लित हो जाथे। तो ऐसीच वाला ही कमेंट करना संगवारी हो आप मन भी, कि पढ़ो तो मोर मन एकदम खुश हो जाए। दुखी होए वाला मत करना संगवारी हो। चार झन हो, चार के लाइक हो जाना चाहिए। आई पांच झन, सॉरी, चार कहा रहे हो, पांच हो संगवारी हो तो पांचों के लाइक जाना चाहिए ना। लाइक करे नहीं भाते आप मन ला। और कुछ तो लिखो, हाय हेलो। आप मन कन लाइव आत हो संगवारी हो, आपेच मन के लिए उम्मीद करके आए हो मेहर। 2 दिन और बचे हे, फिर हो जाही समाप्ति। फिर ओकर बाद ना सप्ताह में एक दिन आहूँ, और कौन दिन आहूँ ना तेला आप मन ला लास्ट दिन वाला, मतलब कि सातवां दिन जे दिन रही ना, जैसे आज पांचवा दिन है, कल लाइव आहूँ तो छठवां दिन हो जाही, और परसों वाला जब लाइव आहूँ ना ओमे ना आप मन ला बताहूँ कि कब मैं लाइव आहूँ करके। जल्दी जल्दी कुछ बोलो ना संगवारी हो। तीन झन संगवारी मन जुड़ गए और दो झन अभी लिफ्ट हो गए। तीन हे तो कुछ बोलो ना संगवारी हो आप मन। तो संगवारी हो, मैं ह चैनल के प्रमोशन के लिए, मतलब कि मोर यूट्यूब में मोर चैनल है पूर्णिमा सीजी व्लॉग्स, ओखर प्रमोशन के लिए मैं आप मन कना लाइव आत हावों। और नया चेहरा है संगवारी हो, नया नया अभी व्लॉगिंग करत हावों मैं हर। और कुछ अगर मोर से भूल चूक होही तो आप मन माफी कर दहू, नया क्रिएटर हरों तो अभी अभी चालू होए मोर व्लॉगिंग हा। अउ 15 मिनट होगे संगवारी हो, आप मन सब गोठियात बतात मोला बताओ, 15 मिनट होगे, पता ही नहीं चलिस। और लाइक करते जाओ, लाइक, लाइक, लाइक। लाइक बढ़े नहीं यार। आज तो ककरो भी चैटिंग नहीं होथे, समझ नहीं आथे। कोई कुछ क्वेश्चन करो, कुछ तो पूछो आप मन, क्या करत हो आप मन, कैसे हो? मैं तो बढ़िया हूँ आप मन के मया दुलार में। अउ अइसने आप मन ना मया दुलार आप मन के बनाए रखना मोर ऊपर में, मोर चैनल के ऊपर में। इंस्टा में भी जल्दी से जाके संगवारी हो आप मन ना मोर इंस्टाग्राम के मतलब फॉलोअर्स हे तेन ला भी फॉलो कर लेना, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके सर्च करके आप मन फॉलो कर लेना मोर इंस्टाग्राम में भी। और यूट्यूब में तो बताते छो आप मन ला पूर्णिमा सीजी व्लॉग्स। तो चलो फिर। और मैं ना अभी कहीं गे रहेंव संगवारी हो, जस्ट वहाँ से आए हूँ। और मैं अब कहीं जाए रहे, वहाँ से आबे तो थोड़ा वो लगथे ना, अटपटा से है ना, कहीं बाहर से कहीं से आबे जाबे तो। तो अभी मुँह धोए हूँ और फिर मैं सोचूँ कि टाइमिंग हो चुके है आप मन कना गोठ बात करे के, तो फिर मैं आप मन कना आ गया हूँ कि जो टाइम दे रहे वही टाइम में आबे तो अच्छा लगथे है ना। तो वो टाइम तो आप मन ला पता ही है, मैं आप मन ला बता रहे हूँ कि 6 से 7 बजे तक ही आहूँ। ओकर बाद फिर खाना पीना बनाए के टाइमिंग हो जाथे ना संगवारी हो। और देखो फिर से पुराना वाला जगह में आ गया हूँ। और संगवारी हो, एक झन अउ बढ़िस हे, छह झन हो गए, लेकिन छह के लाइक अभी तक नहीं आए संगवारी हो, मात्र एक ही झन के लाइक आए हे। जल्दी से लाइक कर दो। आप छह झन के स्वागत है मोर चैनल पूर्णिमा सीजी व्लॉग्स में। और इंस्टा आईडी है पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके, तो ओमे भी जाके फॉलो कर लेना और एमे आके सब्सक्राइब कर लेना यूट्यूब में। और वीडियो मन में भर भर के लाइक देना, कमेंट करना, संगी संगवारी कना शेयर कर देना। तो जल्दी जल्दी लाइक करो ना संगवारी हो। और देखो संगवारी हो, एक पास बैठे हो ना तो आईना में पंखा, मतलब गर्मी इतना बढ़ गई है कि एहसास भी नहीं होए, पंखा भी असर नहीं करे। तो जल्दी चार लोग जुड़े हो तो चारों झन लाइक कर दो, लाइक, लाइक, लाइक। और कमेंट तो करो संगवारी हो, आज काकरो कमेंट नहीं आथे। Fast comment, fast. अब फंसा दो का संगवारी हो, मोर मोबाइल ला हाथ दर्द दे दिस पकड़े पकड़े। तो जल्दी से वेट करत हूँ आप मन के कुछ चैट करूँ करके। पाँच झन जुड़ गए हो संगवारी हो, लेकिन बोलत कुछ नहीं हावो। अब पाँचों छह झन के लाइक हो जाना चाहिए भाई, लाइक कर दो। वेट करत हूँ आप मन के कुछ पूछव करके। जल्दी कुछ बोलो ना संगवारी हो, चैट करो ना। चैटिंग करहू तब ज़्यादा अच्छा लगथे है ना, कुछ पूछत जाने जाए से। तो आप मन सीजी के हरो कि कहाँ से हरो संगवारी हो, बताओ। आप पांचों संगवारी मन ला मैं पूछत हावों कि आप मन कहाँ कहाँ से हरो। टाइम पास करत हूँ। तय का है? लाइव चलत हे कना। हाँ। इमा इसुआ कहाँ चल? बाल कटवाए बर के हे। चलो ना संगवारी, जल्दी जल्दी जुड़त जाओ, कमेंट करो कुछ। नहीं, पार तो हो चुके हैं। तो जल्दी जल्दी से कमेंट डालो अपन। वेट करत करत थक गयो मैं। 20 मिनट हो गए संगवारी हो लाइव आए। लाइक भी दे दे, लाइक। अब मन का लाइव आना है करके ना, मैं घूमे ल गे रहे, वहां से आए हूँ और एकदम फटाक से आप मन का ना बोले, "चलो मोर संगवारी मन से बातचीत कर लेता हूँ," ऐसे करके। तो चारों संगवारी मन जुड़े हो, तेन मन जल्दी से लाइक देव, लाइक के बटन दबा देव और कमेंट करो आप मन। और नया संगवारी हरो कि पुराना हरो, तेन ला भी बताओ आप मन। कि पहली से सब्सक्राइबर हरो। और संगवारी हो, अगर आप मन नया होहू ना, तो मोर चैनल ला जाके सब्सक्राइब कर लेना। और इंस्टाग्राम आईडी हरे पूर्णिमा गोविंद ब्लॉगर, और यूट्यूब चैनल है पूर्णिमा सीजी व्लॉग्स। चलो आप मन जल्दी जल्दी से जुड़त जाओ। जल्दी से जुड़ो संगवारी हो। अब एती देखो, मोर साथ गोठियाए बतियाए बर घलक आए हे, तभी तो फिलहाल मैं आप मन के, मतलब कि मोर यूट्यूब संगवारी मन साथ गोठियात हूँ, तै अभी चुपचाप बैठे हे। आप मन जुड़ो, आप मन से बात करहूँ मैं। जल्दी जल्दी लाइक के बटन दबाओ ना संगवारी हो। पाँच हो, पाँचों के लाइक करो अभी। और कमेंट भी करो आप मन मस्त वाला, काबर कि 20 मिनट हो गया आप मन कना आए मोला लाइव। और कल भी आहूँ और परसों लास्ट रही संगवारी, काबर कि परसों ना सातवां दिन कंप्लीट हो जाही मोर आप मन कना लाइव गोठ बात करते हुए। और चैनल के प्रमोशन के लिए ही करत हूँ संगवारी हो मेहर, मतलब कि मोर चैनल में सब्सक्राइबर बढ़वाए के लिए और मोर चैनल में जो वीडियो डाले हे ना, ब्लॉग वीडियो, ओकर व्यूज मन ला बढ़वाए के लिए। चलो जल्दी जल्दी जुड़ो, कुछ कुछ पूछो बोलो। वहाँ से लाए हैं पूजा के लिए। पूजा घर ले। पूजा के लिए लाए हो, तुम्हरो घर तो बोले रहे हो, निगिस कोन हो? तो दाई ले तो फुर्सत नहीं रह जानते। का होइस? अभी आज तक चलता। ओ हाँ, लाली मन की दादी है। तो लेना संगवारी हो, कुछ तो कमेंट करो जल्दी जल्दी, पूछो कुछ। एकदम करीब में ला ले हूँ, देखो कैमरा ले। मोर हाथ दर्द दीदी संगवारी, मैं ना एला एक जगह स्थायी कर देथव मोर मोबाइल ला। कहा तो एला स्टैंड की कहीं, मोर हाथ पिरा गे। पकड़े पकड़े हाथ दर्द दीदी संगवारी, काबर कि 25 मिनट होने वाला है आप मन का ना। तो चलो एला मैं है ना एक जगह स्थायी कर देथव, वरना अइसन में ना मोर हाथ दर्द दे लग जाही। काबर कि मैं आप मन की चैटिंग के वेट करत हूँ ना, आप मन कुछ कुछ पूछव करके। तो आज तो काकरो ही चैटिंग नहीं होथे, डिस्प्ले इन this area. तो जल्दी जल्दी से जुड़ो और जल्दी जल्दी से गोठियाओ बताओ, तब मजा आही संगवारी हो। और जो झन भी जुड़त जात हो, जेन झन भी संगवारी मन हा, जल्दी जल्दी से लाइक भी करो और कमेंट करो। और मैं गांव से आए हूँ, आप मन कर एकदम डायरेक्टली लाइव आ गए हूँ, बताओ। गांव घूमे गे रहे हूँ यहाँ। मस्त करे लेकिन ज्यादा भी तुरवा जो अपने तुनानी के टाइम पे जट लड़ान के जाए छी नहीं। हाँ ना। मम्मा ने कैसे छुट्टी मिल जाती है? वो चला रहते थे। अब दूसरा करके हम जा रही है भाई। मोला कहात रहिस, कइसे तुम्हर घर के कोई नहीं आए, ये डाहन के कुछ भी कार्यक्रम में। अइसे कोई नहीं जाए, तबियत मोला, मैं तबियत नहीं किया का, ओवर पर मौसी का नहीं। दिमाग खराब हो गई, सब झन मोला बोलथे, बोलही नहीं है। अब ते झन आवे घर में। मोटेच कमात हे करती। अब तो मोदी ह देवत का 1000 भी का तो लाई झोंडू सुई आज। आता डाल दिया 1000। हर महीना के 1000 भी। तो संगवारी हो, जल्दी से जुड़ाओ और मोर चैनल ला जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर दो। अगर नया संगवारी हरव ते पूर्णिमा सीजी ब्लॉग्स मोर चैनल के नाम है संगवारी हो यूट्यूब में, और इंस्टाग्राम के आईडी हरे पूर्णिमा गोविंद ब्लॉगर। जल्दी से जुड़ो और कुछ कमेंट करो, कुछ पूछो, तब अच्छा लागही। पांच झन संगवारी मन जुड़े हे, अब पांचों संगवारी मन कुछ बोलत नहीं है, बस मोरे सुनत जात हे। अब मोला तो बोलने पड़ही ना संगवारी हो आप मन कना, मैं तो चुप नहीं रह सकूं। कुछ पूछूं तब भी बोलूं और कुछ नहीं भी पूछूं ना तब भी बोलूं मैं। जल्दी जल्दी पूछो कि आप मन मोर नया संगवारी हरव कि पुराना। और नया हरव जिन मन सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से जाके यूट्यूब में सर्च करो पूर्णिमा सीजी ब्लॉग्स और जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो। और वीडियो और शॉर्ट वीडियो डले हे ओमे जाके लाइक कर देव। पूरा वीडियो लास्ट तक देखो, जेकर से मोर व्यूज बढ़ही। और कमेंट भी करो एकदम बढ़िया बढ़िया वाला से। और नया अपन आप मन के जो भी संगी संगवारी है तेकर मन का शेयर भी कर देव, ठीक है संगवारी हो। और जल्दी बढ़ाओ, कल तो 8 तक चले गिस संगवारी हो, आज देखथो कत्ता तक जाथे। आज 5 से आगे ही नहीं बढ़त हे, पांचे संगवारी मन जुड़े हो। मैं सोचत रहूं आज का बोलथे पांचवा दिन है तो ज्यादा बढ़ जाही, ऐसे सोचत रहूं संगवारी हो, मतलब कि ज्यादा झन जुड़ सकथे ऐसे करके, लेकिन आज पांच झन ही, पांच, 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 फाइव, हम पांच हो गए संगवारी हो। पता है ना, एक ठो सीरियल आए हम पांच। अउ जब मैं अब लाइव हूँ ना संगवारी हो, तो आप मन ला ना कुछ मतलब कि सीरियल वीरियल दिखाहूँ कि मैं खुद बातचीत करहूँ, तेन ला बताना आप मन। मतलब कि ये सप्ताह तक तो आप मन से बातचीत नइच करहूँ। कहाँ कहाँ से हरो तेन ला भी बताओ संगवारी हो। तो जल्दी जल्दी कुछ पूछो संगवारी हो आप मन। शीत लगे लग जाई मोला। आप मन से बातचीत करत करत नींद आ जाई संगवारी हो मोला। काबर कि आप मन कुछ पूछते ही नहीं हो। और जल्दी जल्दी नया संगवारी जुड़त जात हो ना, तेन मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेना, और अभी भी जुड़त हो तेन मन पूरा लाइक they देव। देखो संगवारी हो, 30 मिनट हो गए, मतलब आधा घंटा हो गया आप मन का। आधा घंटा। मैं सोच रहा हूँ आज एकदम आगे बढ़ जाही करके, जबकि नया संगवारी मन जुड़ जाही। तो कल आठ रहिसे, आज तो सिर्फ पाँच ही तक रही गे संगवारी हो, फाइव तक। अब एती ने मैं लाइव आए हूँ, अब एती बैठे तहू ह बोर लगत होही ना, काकर से बात करत ऐसे करके लगत होही नहीं है। तो एती लाइव संगवारी मन से मोर, मतलब मोर यूट्यूब फैमिली हे, तेन संगवारी मन सब में है बातचीत करत हूँ। ज्यादा नींद आ जाही मोर सही में। कुछ तो पूछो संगवारी हो जुड़ के, जल्दी जल्दी जुड़त जाओ और कुछ कुछ क्वेश्चन करो और लाइक के बटन ला भी आगे ले जाओ भाई। लाइक भी बढ़े नहीं है अभी तक। पाँच हो तो पाँच लाइक हो जाना चाहिए संगवारी हो, लेकिन पाँच में सिर्फ एक ही झन लाइक, एक ही झन अच्छा लगे लगत हे। पाँच में एक ही झन के लाइक आए हे, बताओ आप। बाकी झन मोर बात से एग्री नहीं है, मतलब मोर बात से सहमत नहीं होए हो आप मन संगवारी हो। तो नया संगवारी अगर आज जात हो तो जल्दी जल्दी मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेना संगवारी हो, जेन मा आप मन ला हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा और छत्तीसगढ़ी फैमिली के डेली रूटीन के ब्लॉग वीडियो देखे ल मिलही आप मन ला। अउ जो हमर छत्तीसगढ़ी के तीज त्योहार रथे तेन मन ला भी देखे ल मिलही संगवारी हो। सीजी ब्लॉग हरे तो कैसे लागथे तेन ला आप मन कमेंट करके बताहू। सीजी बोली भाखा हर, महू ह सीजी बोली भाखा में मतलब परफेक्ट हो कि नहीं हो तेन ला भी बताना आप मन कि छत्तीसगढ़ी बोली अच्छा से एकदम ठेठ वाला नहीं बोलत हूँ, मिक्स वाला है संगवारी हो। और एकदम ठेठ वाला भी बहुत से मन एकदम ठेठ भी बोल डरथे, लेकिन मोर आप मन ला कैसे लगथे बोली भाखा तेन ला बताना आप मन जरूर कमेंट मा। और नया संगवारी मन ला बार बार बोलत जात हूँ संगवारी हो, मोर चैनल ला जल्दी जल्दी से मोर चैनल के सब्सक्राइबर बढ़ाओ और व्यूज ला भी मतलब बढ़ाए में मदद करो संगवारी हो। और मोर इंस्टाग्राम आईडी ला तो आप मन ला बतातेच हों, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके। आप मन के फुल सपोर्ट करो संगवारी, फुल सपोर्ट देव भी और मया दुलार भी बनाए रखो मोर चैनल के ऊपर। और इंस्टा में भी फॉलो कर लेना आप मन। तो संगवारी हो, 35 मिनट हो जाथे अब, बताओ आप मन का लाइव आए हुए। और अभी ना 4 दिन तक ना संगवारी हो मस्त 6 बजे वाला आ जात रहे ना, तो का पता कि वही मोर नया संगवारी मन रोज रोज जुड़त रहिसे कि पुराना वाला रहिसे, मतलब कि कमेंट करे ना तो मोला पता चल जाए कि हाँ ये मोर पहले के सब्सक्राइबर हरे, ऐसे करके। और आप मन के तो कमेंट ही नहीं आथे, त कहाँ से पता चली कि आप मन कोन हरव? समझ ही नहीं आथे अभी कोन कोन जुड़े हो, नया हरव कि मोर पुराना वाला संगवारी हरव तेन मन ह। ले एकन आके बैठ के बोल। जल्दी जल्दी से सब्सक्राइब करो संगवारी हो। बोला। तो संगवारी, अबुल कहात हों कि कुछ गोठियाए लग, मोर मुंह दर्द दे दिस, मोर हिस्सा के बात ले देल करेल कहात हों, त एह शर्मात हे। अब जानथव ना, बहुत झन मन ह कैमरा कना आके, मतलब कि अभी तो ये लाइव हरे है ना, और ब्लॉगिंग करते टाइम तो हमन ऑफ में बनाथन, ओकर बावजूद भी कई झन मन अपन मुंह ल ऐसे ऐसे छुपात रथे, शर्मात रथे। अउ लगथे भी भाई, हमू पहली जब नहीं करत रहा त हमू ला एकदम मतलब शर्म टाइप के लगे, सब झन देखी ऐसे करके। लेकिन अब ब्लॉगिंग करत हन तो हर चीज शर्माबो, बोलबो नहीं, त ब्लॉगिंग थोड़ी ना कर सकबो, है ना। सबके पास हमन ला पटर पटर बोले ल पड़ही चे, अउ अच्छा से बोलबो तभी तो सामने वाला हमर वीडियो ला देखना पसंद करही। अब बोलबोच नहीं त काला देखही, बताओ आप मन। अभी आप मन ह देखत हो ना, लाइव में भी आए हूँ, तिहाँ ले का बोलथे, आप मन ला बोलत बोलत थक गए हूँ कि कमेंट करव, कमेंट करव करके। त आप मन के कमेंट नहीं आवत हे। और लाइक भी एक एक झन करे हो, ओतके झन जुड़े हो तिहाँ ले। तो संगवारी हो, इसने झन करव आप मन, आप मन के लिए इतक मेहनत करत हूँ, आप मन बर वीडियो बनात हूँ, हमर सीजी बोली भाखा के, तो थोड़ा कुछ सपोर्ट करव संगवारी हो, सपोर्ट करहू तभे तो मैं हर थोड़ा आगे जाहूँ और आगे जाहूँ और जल्दी जल्दी से अच्छा से मतलब कि अच्छा अच्छा मतलब कि रिस्पॉन्स आही त महू ल अच्छा लागही। इतना मेहनत करत हूँ, रिस्पॉन्स ही अच्छा नहीं आही त मोला कहाँ से अच्छा लगही बताओ आप मन। तो रिस्पॉन्स दो संगवारी हो आप मन। और सोचो अभी 40 मिनट हो जाही संगवारी हो, आप मन कना लाइव आए हुए 36 मिनट हो गया अभी। तो ले ना कल बोले ला खुशबू। ले संगवारी हो, एकरे डहान करथों, इही बोलही। ले बोल। चाची चैनल लेनी है। तो संगवारी हो, ए डहार खुशबू ह बोलही। ले त खुशबू बोल दे, मोर मुंह पिरा गया। जल्दी जल्दी कमेंट करो, का नहीं है, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। ले ना, एखर ले बने ना संगवारी हो, एखर बहिनी मस्त बोलथे। अउ ए है ना, ए मोर जेठ बेटी हरे हर। अउ देख ना, देखत हे टुकुर टुकुर, लेकिन बोलत नहीं। लाइव हे। मोर चाची चैनल लाइव। जल्दी जल्दी चैट करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, का ना। मैं अतना दिन बोले था तो नहीं सीखे हस, का बोलना है? ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, का ना। ते 8वीं पढ़थस का? हाँ, ए देखो संगवारी हो, ए हर ना 9वीं पढ़त हे। अब बताओ, ए बोले बर मोला सिखाए ल पड़त हे, अतेक बड़े हो गए हो। ले बोलबे, मोर चैनल के प्रमोशन करे बर कुछ बोलबे ना, ले बोल। त संगवारी हो, ले खुशबू बोलना चालू करत हे। ले चल बोल जल्दी से। ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, कोई का नहीं है। लाइक करो, कमेंट करो। ले आवाज ला खोल। ले ना। ले ना संगवारी हो, जल्दी कुछ कमेंट करो ना, तभी तो बोलही, मैं बता जो मिलता है या। यहू बिचारी ह एकदम असकटा गे तइसे लागथे। ले बोलने हैं। तो संगवारी हो, 40 मिनट होने वाला है। ले बोलबे, ले अपन इंट्रोडक्शन दे दे, कोन हरस ते। नाम गाम पता है नहीं अपन। ले अपन नाम बता दे नहीं है। तो नाम भी नहीं पता। ए बोलबे ना, नाम बता दे। ले नाम ला घलक नहीं बता सकत हे का, आप बताए लगत हो। हे हम भोकुई। त संगवारी हो, आप मन ना कुछ कमेंट नहीं करत हो ना, तो यहू बोरिया गे, बताओ, आप मन कन कुछ भी नहीं बोल पाइस, तो जल्दी से कुछ बोलो, पूछो। अउ मोर हालत ह देखत हो कैसे हो जात हे, आप मन के इंतजार में थकत जात हूँ मैं हर। कैसे कुछ कमेंट नहीं आते करके। तो ना संगवारी हो, जल्दी से यूट्यूब में जाके पूर्णिमा सीजी व्लॉग्स सर्च कर लेना, अगर नया संगवारी हो तेन मन हा, और पुराना हो तो वीडियो में पूरा देखना, पूरा आखिरी तक, और लाइक कर देना, कमेंट कर देना एकदम मस्त बढ़िया वाला से, और अपन नया संगी, मतलब कि अपन संगी संगवारी मन कना वीडियो ला शेयर घलक कर देना। और नया संगवारी मन ला जरूरत है सब्सक्राइब करे के, और जेन कर चुके हो तेन ला जरूरत नहीं है संगवारी हो। जेन मन कर चुके हे और जेकर में ऑल के बटन दबे हुए हे, तो ओकर में नोटिफिकेशन आ जाथे कि मैं जो भी वीडियो डालता हूँ, चाहे मैं शॉर्ट वीडियो डालो या लॉन्ग वीडियो डालो, है ना, व्लॉग डालो या मैं लाइव भी आऊँ ना, वो भी, वो मतलब कि जो सब्सक्राइबर रहते ना पहले से, ओकर मन पास पहुँच ही जाते हैं। तो जल्दी से जाके जरूर जरूर सब्सक्राइब कर लेना आप मन हा। और इंस्टाग्राम में भी अगर फॉलो नहीं करे हो संगवारी हो, तो पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके मोर आईडी है, तो ओमे भी सर्च करके आप मन फॉलो कर लेना। सीजी रील्स बने हुए हैं संगवारी हो, और अगर देखे के इच्छा तो वैसे हर कोई रखथो, आजकल शॉर्ट रील्स देखे बिना इंसान, मतलब कि इंस्टा में हो या यूट्यूब में हो, देखे के शौक रखथे इच्छे। जाके देख के सपोर्ट कर देना। तो संगवारी हो, तो मैं लाइव आत हूँ, वे देख झन गोठियाही, मैं बतात रहे हूँ ना, जो बतात रहे हूँ ना ही, ते हा ही, ए हा गोठियाही, लेकिन मैं गोठिया देत हूँ, ए दे संगवारी मन ला। खाहू? तो मैं खाहूँ बैठ। ले बोल दे चाची, चैनल ला जल्दी से सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो का। देखा तो सब झन जल्दी जल्दी बोलना है। त संगवारी थक गए हूँ, त एक लिए खा लेती हूँ। चल बोल टीना, चल बोल। एकरे साथ ना संगवारी हो, मैं रील्स बनाए हूँ, आप मन मतलब जाके देखना है ना, हम दोनों जन बनाए हैं ना। हाँ। जन बोलना चाची चैनल ला। चाची चैनल ला सब्सक्राइब और लाइक करना। और शेयर घलक करना। और शेयर घलक करना। और सपोर्ट घलक करना। हाँ। सपोर्ट करना, मया दुलार देना, सब चीज ला बोलना है। एक खवई कम कर अउ बोलई ज्यादा बोल। काबर कि हमन लाइव में हवन, हमन सब कोई देखत हे, जेन मन जुड़े हे तेन मन हा, है ना संगवारी हो? अब ये जो बैठे रहिस ना, पहले दिखात रहे आप मन कन कुछ भी नहीं बोलिस हे, उखर छोटे बहिनी हरे, है नहीं? तो जल्दी जल्दी जुड़त जाओ संगवारी हो। और कल ना 8 तक चले गए रहे हो संगवारी हो, अपन 8 झन जुड़े रहे हो, और आज तो 5 से आगे ही नहीं बढ़त हे। जल्दी जल्दी जुड़ो। 45 मिनट होने वाले संगवारी हो। बताओ आप मन के लिए इतना सारा बात कर डले हूँ। का गाना बनाए हैं ना ये रील्स में, कुछ याद है? है? घर के बूता दूल्हा कर। ऐसे के संगवारी हो, जिद्दी झन कर बेटी, साग वही रांध देना, साग रोटी। अउ का रहिस हे? हाँ, ददा तोर कटहल जही भूखन मा, घर के बूता दूल्हा करही तोर, आगी लगे फैशन मा। ऐसे करके बोले हो संगवारी हो, अलकरहा फैशन करत रहा है, यहाँ देखो। अरे, ऐसे वाला रहिस नी। त बुता काम ला करही नहीं, अउ सेखिल मारही त एकर ददा ह कटहल जही भूखन मा। साग रोटी रांधे नहीं रहा है अब। त संगवारी एकदम मजा आइसे, मजा आइस ना रील्स बनाए में। तो सीजी गाना में तो वैसे मजा आथे, पूरा कॉमेडी भरे रहथे, है ना? फटत घलक नहीं है संगवारी, ताकत नहीं लगत है आप मन कन गोठियाई के चक्कर में। अउ आज तो बर्थडे हरे का? नहीं। आज किसी चॉकलेट खवा संगवारी होए है। और बर्थडे में आके। त नेवता देख संगवारी हो, कोई नेवता दिही तभे जाबो काकरो घर, बिन नेवता के नहीं जाना है। बिना नेवता के ना काकरो घर नहीं जाना चाहिए। और नेवता में खाए भात का कथे, और बिन ले नेवता के खाए लात का कथे, भुला जाथन। ज्यादा छत्तीसगढ़ जब पहली मन ना कहा, मतलब कि जो मतलब आथे ना एकदम हाना जोड़े बर, जेमन वैसने बोलथे संगवारी हो, नेवता में खाए भात, बिन नेवता खाए लात, ऐसे कथे। एकरे सेती हम बिन नेवता काकरो घर नहीं जान भैया। अब एला देखो, पूरा बोलना चालना कहीं नहीं, असरी कैमरा ला अपने नाम गुजारो, इसलिए बोलना तुम मोर चैनल के नाम का बोलथे, का नाम है बता, यूट्यूब में मोर चैनल के नाम का है? हाँ, पूर्णिमा सीजी सॉन्ग कथे देखे। यूट्यूब में मोर चैनल है संगवारी हो, पूर्णिमा सीजी व्लॉग्स। अउ इंस्टाग्राम के मोर आईडी हरे पूर्णिमा गोविंद ब्लॉगर। अब बताओ, 45 मिनट हो गए संगवारी हो। अब कुछ ही पल अउ ओकर बाद में आप मन कन ले लाइव में हट जाहूँ संगवारी हो, काबर कि टाइम हो जाही ना। आप मन तो पता है, बताए भी हूँ आप मन ला कि टाइमिंग 1 घंटा के हे, तो 6 से 7 वाला बोले रहे संगवारी, लेकिन एक बार वो हो गए, थोड़ा टाइमिंग ला एती कर दे हाबो है। और जल्दी जल्दी जुड़ो, लाइक करो, कमेंट करो, नया संगी संगवारी हव ते मन सब्सक्राइब करो। और आप मन के संगी संगवारी मन कना शेयर कराओ, है ना? अच्छा बोले हो कहे ना? जल्दी जल्दी आप मन जुड़ो संगवारी हो, काबर कि मोर ना भात पकाने में देरी होवत जाथे। अउ जल्दी से आना, तहन आप मन भी रांधबो तहन खाए बर ना। बोला। सब्बो झन आ जाना चाची घर खाए बर, नेवता हरे चाची के। झारा झारा, झारा झारा नेवता हरे। अउ अगर आप मन बुलाहू ना संगवारी, तो आप मन के घर घला आ जाबो ना हमन खाए बर। सब्बो झन खल्ला खुजर। कोन कोन गांव में रहिथो ना, कदे कदे रहिथो, तहन बताओ, तहन सब्बो झन जाबो ना आप मन के घर खाना खाए बर। तो जल्दी जल्दी जुड़व अउ। देखो संगवारी हो, ये कुछु नहीं गोठियाथे टूरी हा। ओ दे बता, टूरी के फोन दिया रे। क्या? मोर चैनल के प्रमोशन के लिए बात करो, कोई कहत हो। तो कुछु नहीं गोठियात हो, बैठे। तै बेचारी ह तो रील्स बनाए त बोलही चे नया। जाके देखो मोर रील्स ला, बोलना या यूट्यूब में पूर्णिमा सीजी व्लॉग्स में करके, यूट्यूब में सर्च करना पूर्णिमा सीजी व्लॉग और शॉर्ट में जाके देखना। हमन मन के वीडियो ला। हाँ, चाची साथ बनाए हो करके। ओकरे खुशी में ना संगवारी हो, आज चॉकलेट लान के खवाइसे। मस्त वीडियो हा वायरल होई। अउ तोर सहेली मन सब्सक्राइब करे मोर चैनल ले? करे होही नहीं जान। तब पूछतेस का, तहन बहू मन देखतिस का? मैं करे हूँ मोबाइल में। देखते तो हूँ। मामा देखथे। कैसे बता रहा है, देखता हूँ कैसे? मैं मामा ले एक दिन बताए रहे हूँ नहीं है। मैं चाची हरे करके, तान फिर नहीं, जे दिन मैं देखत रहूँ नहीं है, तो ओकर मोबाइल में ये होवत गिस नहीं है, तान फिर वहू देखथे। देखो संगवारी हो, तुहर मन कन नी बोलत हे, चाची कन बोलथे। पटक पटक। त संगवारी हो, 10 मिनट अउ, फिर मैं हा लाइव से हट जाहूँ। तो जल्दी से जुड़ाओ आप मन, और जल्दी जल्दी लाइक कर दो। लाइक, एक लाइक तो ऐसे वाला लाइक। एक लाइक बनथे ही संगवारी हो, अतना मेहनत करत हूँ आप मन का नाम, है ना टीना? देखो ऐसे करके उंगली दिखाती। जल्दी से लाइक करो मोर चाची के। मोर चाची के, मोर चाची के चैनल। हाँ, चाची के वीडियो ला। चाची के। अउ कुछ एती तेती हो जाए संगवारी, ओला इग्नोर कर देना आप मन। कॉमेडी करत हन आप मन से, है ना? हंसी मजाक करके गोठियाबे त बने लागथे ना टीना। तो बाकी मोर बात एती तेती होत होही तेला इग्नोर कर दूँ कहि दे। हाँ, मोर बात एती तेती होत होही ते इग्नोर कर दे। नजरअंदाज करके वीडियो लाइक कर देना। नजरअंदाज करके वीडियो लाइक कर दे। तो संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ो आप मन। और कुछ पूछा उछो, नया संगवारी मन जोन जुड़े हो तेन मन भी कुछ चैट करो, और अगर पुराना हो तेन मन भी करो, तब पता चल जाही कि कौन मन नया हरव और कौन मन पुराना हरव तेन। तो संगवारी हो, 3 मिनट अउ बचे हे। 7:30 हो गए संगवारी हो, 8 बजने वाला है, जल्दी जल्दी लाइक करो। तो जल्दी जल्दी जुड़त भी जाओ आप मन। बहुत थक गए हो संगवारी हो, गाँव किंजर के आके देखो, काम बुता घलक करे लागी। हमर चाची गोड़ ला चपक दो, बड़ थक गई। नहीं यार, संगवारी मन कोई गोड़ हाथ चपकी है? नहीं चपके। अतेक भी नहीं थके हूँ कि गोड़ हाथ चपके के जरूरत पड़े। यहाँ से थके हूँ, यहाँ से नींद चाहिए, यहाँ से। तो जा सो जा। तो सो जाऊँ त घर के बुता दूल्हा करही तोर, है? पता। लेकिन गाना ना संगवारी हो, सीजी एक नंबर निकले हे, मस्त लागिस नहीं गाना सुन के? गाना सुन के ना मजा आ जाही आप मन ला। खाऊ का संगवारी? ये देखो, एकर बर्थडे ह आने वाला है, क्योंकि हर बांटत हे चॉकलेट। मम्मी। मुझे झंग आ गया। हमर दीदी, ए मंझली बहिनी है मोर, ये देखो, हाय कर। शर्मात हे संगवारी हो, हबर मार डरथे अपन त। वो नहीं करत हे। अच्छा नहीं। वो तो ओकर फेस अच्छा नहीं है, त झन दिखा दई। डर्रा जाही वो। संगवारी मन डर्रा जाही, अच्छा नहीं दिखाना। भाग जाही। वो हीरोइन हर नहीं आय कथे, वायरल नहीं हो कहाथे संगवारी हो। तो चलो जल्दी जल्दी से कोन छकली आहे त नहीं जानन भाई वो। कोन हमर घर में बिन पूछे घुस गे हे ते। तो संगवारी हो जल्दी से जुड़ो और नया संगवारी हरव ते मन पूर्णिमा सीजी व्लॉग्स में जाके सब्सक्राइब कर लेव और सर्च करना है तो पूर्णिमा सीजी व्लॉग्स करके सर्च करो और सब्सक्राइब करो। और इंस्टाग्राम मोर आईडी हरे पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके, तो ओमे जाके भी आप मन फॉलो कर दो। और संगवारी हो मोर चैनल ला आगे बढ़ाए के लिए आप मन के सहयोग देवव और सपोर्ट करव। तो ओकरे लिए हरे संगवारी हो लाइव स्ट्रीमिंग मैं वही बर करत हवों कि आप मन कन डायरेक्टली आके बातचीत करव ऐसे करके। तो जल्दी जल्दी से आप मन कमेंट करव और नया संगी हरो तो जाके सब्सक्राइब कर लेव। और पुराना संगवारी हो जेन मन सब्सक्राइब करे हो तेन मन ला आवश्यकता नहीं हावे, सिर्फ जो नया जुड़त जाथे ओमन ला ही एक बार ही सब्सक्राइब करना है। और ओकर बाद आप मन का नोटिफिकेशन आ जाही, मैं जो भी वीडियो डालूँ, चाहे शॉर्ट डालों या ब्लॉग वीडियो डालों। तो जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो आप मन, और कुछ हाय हेलो करके कमेंट करो, तो कुछ पूछो ना तेकर मैं जवाब आप मन का लाइव में दूँ। और कैसे लागथे वीडियो तेन ला भी बताना आप मन। ये सीजी ब्लॉग हरे संगवारी हो, छत्तीसगढ़ी बोली भाखा वाला, और छत्तीसगढ़ी में रील्स भी बनथे, मतलब कि जल्दी जल्दी से आप मन सपोर्ट देवव आप मन के, और मया दुलार ला हमेशा बनाए रखना, जेकर से मोर चैनल हा आगे जाही संगवारी हो, है ना टीना? तो संगवारी हो, टाइम ऑफ होने वाला है, 8 नहीं बजे है, लेकिन जो लाइव के टाइम है ना संगवारी हो, ओहा मतलब कि समाप्त होने वाला है। तो जल्दी से जुड़व आप मन, और नया संगवारी मन ह जल्दी से सब्सक्राइब कर लेना संगवारी हो। आप मन ला बार बार रिक्वेस्ट करत हवों मैं ह, है ना, सब्सक्राइब करे के लिए। और ब्लॉग वीडियो में हो या शॉर्ट वीडियो में हो, लाइक कर देना और आगे पहुंचाए में भी हेल्प करना। और आप मन के संगी संगवारी मन कना शेयर भी कर देना वीडियो ला, अगर अच्छा लागी तो। तो संगवारी हो, चलो फिर मिलेंगे कल। कल रही लाइव स्ट्रीमिंग के छठवां दिन और परसों रही सातवां, मतलब एक सप्ताह कंटिन्यू आप मन कन लाइव आए हूँ अपन चैनल के प्रमोशन के लिए। तो सपोर्ट दे दू संगवारी हो, आप मन के ऊपर मैं बहुत भरोसा करके आप मन करा लाइव आए हूँ, है ना। और नया नया ब्लॉगिंग करत हूँ संगवारी हो, नया क्रिएटर हरव, तो आप मन के सपोर्ट बहुत जरूरी है, चाहे यूट्यूब चैनल में हो या चाहे इंस्टाग्राम में हो संगवारी हो, तो बहुत ही जरूरत है आप मन के। और दोनों के नाम तो आप मन ला बताते ही हूँ, मतलब कि यूट्यूब में है पूर्णिमा सीजी ब्लॉग्स करके और इंस्टाग्राम में है पूर्णिमा गोविंद ब्लॉगर, जाके फॉलो जरूर कर देना। और यूट्यूब चैनल में आप मन जाके सब्सक्राइब कर लेना संगवारी हो। और लाइक करे बर बिल्कुल झन भुलाना वीडियो देखे के बाद। आप मन के एक एक लाइक बहुत कीमती है, तो लाइक और कमेंट करे बर बिल्कुल झन भूलना। कुछ बोल, जितना मैं बोलूँगा उतना बोल। जल्दी जल्दी जुड़त जा संगवारी हो। जल्दी जुड़ो हमार चाची के ही चैनल में, लाइक करो। तो का करूँ? अउ कुछ बोलबे, अत्ती बोलबे थोड़ी जुड़ जाही ना संगवारी हो, बहुत कुछ बोले पड़थे। चैनल ला यूट्यूब में है, यूट्यूब में चैनल के नाम का है पूर्णिमा सीजी ब्लॉग्स, और इंस्टाग्राम में भी है संगवारी हो, रील्स डले हुए हैं, तो रील्स देखते हो आप मन तो प्लीज मोला फॉलो कर लेना और आगे बढ़ाए में आप मन के मदद करना। ये पुलिस का देखा तो संगवारी हो, मैं चीरेल के हो, एहे ला चॉकलेट ला त अपने अब खा देखो दिस। संगवारी हो, आप मन से गोठ बात करे के चक्कर में हम का करबो बताओ, हमला ध्यानेच नहीं रहिस। अपने खा लिस, मोला नहीं दिस। तो अब देखो, बोलथो झिल्ली देथे। तो बता दो संगवारी हो, आप मन के गोठियाई के धुन में इतना वो हो गए हो, मैं हाँ धुन हो गए हो, मतलब कि आप मन ला वो चैनल के प्रमोशन कराए के लिए, है ना? तो चीर के खाई डालिस। खा डारे संगवारी हो। तो ले कहीं नहीं भैया। तो संगवारी हो, कुछ मिनट और, फिर ओकर बाद में लाइव से हट जाहूँ। तो जल्दी से आप मन और जोन मन जुड़ना चाहते हो जुड़ा। और सवाल तो आज आप मन कुछ नहीं करे हो, सवाल तो आप मन कुछ नहीं करे हो। और कल तो आठ रहिसे, मैं सोचा आज और बढ़ जाही, लेकिन आज ये पाँच से आगे ही नहीं बढ़ी संगवारी हो। तो चलो मिलबो अब कल, और कल करेंगे लाइव में गोठ बात आप मन के साथ। और एक बार फिर से संगवारी हो, आप मन ला, मतलब कि आप मन के सपोर्ट मंगत हो मैं हर, तो यूट्यूब में सर्च कर लेना पूर्णिमा सीजी व्लॉग्स करके, मोर यूट्यूब चैनल के नाम है संगवारी हो। और ओमे आप मन के मया दुलार भर भर के देना मोला, और मोर चैनल ला भी आप मन के मया दुलार देना। और इंस्टाग्राम आईडी है पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके, तो ओमे भी जाके आप मन फॉलो कर देना। और वहू में आप मन के मया दुलार भर भर के देना संगवारी हो, है ना संगवारी हो। सीजी के मतलब कि गोठ बात के ब्लॉगिंग हरे, फैमिली वाला ब्लॉगिंग हरे संगवारी हो। और जो हमर सीजी के त्योहार बार होथे, तेन मन ला भी आप मन ला मोर ब्लॉग के माध्यम से मैं दिखाथंव आप मन ला। और जहाँ भी मतलब कि घूमे फिरे जो भी जाए रहथन ना, उन ला भी मतलब कि आप मन तक मैं शेयर करथंव। तो संगवारी हो, आप मन हा मोर चैनल ला सब्सक्राइब करके लाइक कर दे करो वीडियो देख के, कमेंट कर दे करो एकदम बढ़िया बढ़िया वाला से, जो दिल खुश हो जाए। और आप मन के संगी संगवारी मन के वीडियो ला अच्छा लागथे तो शेयर घलक कर दे करो। और नया संगी संगवारी मन ह सब्सक्राइब कर लो संगवारी हो, आप मन ला बार बार बोलत हो। और प्लीज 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 सपोर्ट करना, ताकि मैं आगे जा सकूँ। और आप मन के सपोर्ट के बिना आगे बिल्कुल नहीं जा सकूँ संगवारी हो। तो आप मन के मया दुलार ला भर भर के मोर ऊपर देना, मोर चैनल के ऊपर संगवारी हो। तो चलो फिर मिलेंगे कल। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन जोन भी संगवारी मन मोर साथ में जुड़े हो, चाहे मोर मतलब कि मोर पुराना सब्सक्राइबर हो या कि नया संगवारी मन जुड़े हो, तेन मन भी मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेना। और पुराना संगवारी हो या नया संगवारी हो, तेन मन ला, आप मन ला मोर बहुत बहुत धन्यवाद कि मोर गोठ बात ला अतेक देर तक आप मन सुने हो। तो संगवारी हो, प्लीज सपोर्ट दे देना यूट्यूब चैनल में पूर्णिमा सीजी व्लॉग्स और इंस्टाग्राम आईडी पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके। तो मिलबो संगवारी हो कल लाइव स्ट्रीमिंग में 6 बजे। तो आज रहिस मोर पांचवा दिन और आप मन के बहुत बहुत बधाई कि आप मन मोर साथ में 5 दिन तक जुड़े हो और अइसने मोर गोठ बात ला सुने हो संगवारी हो, है ना। तो और आगे मया दुलार बरसाना आप मन। तो चलो फिर मिलेंगे कल, और परसों रही मोर का बोलथे सातवां दिन संगवारी हो। तो वो दिन बताहूँ मैं आप मन ला कि मतलब कि मैं सप्ताह में एक दिन लाइव हूँ संगवारी हो आप मन के ना गोठ बात करे के लिए। तो चलो फिर मिलेंगे कल, टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।